कराची जे एन एन डी यूनिवर्सिटी में अमेरिकी काउंसल खाने ऐं एन एन डी यूनिवर्सिटीअ जे गॾियल सहकार सां मौसमियाती तब्दीली जे हवाले सां कॉन्फ्रैस मुनक़िद कई वई अमेरिकी कउंसल खाने तरफ़ां मुनक़िद कॉन्फ्रेंस में पाणी जी खोट वसीलनि जे इंतिज़ामनि ऐं मौसमियाती तब्दीली जे मौस मौस हवाले सां ॻाल्हि ॿोल कई वई उन मौक़े ते, ते अमेरिकी काउंसलर जनरल मार्क स्ट्रॉब वीडियो लिंक ज़रिए ख़िताबु कंदे चयो आहे त मौसमियाती तब्दीली केतिरनि ई मुल्कनि जिया पाकिस्तान खे बि मुतासिरु कयो आहे उन्ह्ध ए बलोचिस्तान में पानी की शदीद खोट के नज़रअंदाज नो कर अमेरिकी कौंसलर जनरल चालीम जरिए मौसमियाती तब्दीली के मुँह डेई सजों उन हवाले करने से जागरता पैदा कर जरूरत है कॉन्फ्रेंस के वीडियो लिंक जरिए खिताब कदे अमेरिकी पानी के माहर पॉलिसिया मार्क्स मौसमियाती तब्दीली जे हवाले सां अमेरिकी रियासत कैलिफोर्निया बि उन्हनि मसइलनि जो शिकारु आहे जंहिं मसइलनि खे पाकिस्तान या सिंध मुंहुं ॾेई रहिया आहिनि उन चयो त रियासत कैलिफोर्निया खे समुंद्री सतह जे हवाले सां ॾेखारियूं आहिनि जर जो पाणी बि उते सिंध जीअं ख़राबु थी जी रहियो हीट वेव बि पाकिस्तान जी आहे कैलिफोर्निया में वधी है, अमेरिकी पाणी माहिर चयो आहे त मौसमियाती तबदीली खे रोकण लाइ डेल्टा ताईं पाणी पहुचाइणु लाज़मी आहे कॉन्फ्रेंस खे ख़िताबु कंदे वाइस चांसलर एनेडी यूनिवर्सिटी डॉक्टर सर्वेश हिसमत लोधी चयो मुल्क में पाणी जी खोट जो सबबु आबादी में वाद आहे हुन मौसमियाती तबदीली खे रोकण लाइ मुस्तक़ बुनियादनि लाइ पॉलिसियूं